बम के फैक्ट्री वाला सब उड़ गइल बा। और दूगो मकान एजा मौजूद रहा। इ धमाका से मकान के धजिया उड़ गइल बा। घटना कितना दर्दनाक और खौफनाक भइल बा। इ घटना में 5 लोग के मौत होगे के बाद बतावल जाता है। नमस्कार, रउआ जियो भोजपुरिया। हम राजेश अभी हम पहुंचल बनी छपरा जिला के खैरा थाना क्षेत्र के खुदाई बाग गांव में, जहां एक मिनी फैक्ट्री में बड़ा धमाका भइल बा। उ मिनी फैक्ट्री पटाखा बनावे के फैक्ट्री रहा। रउआ तस्वीर देख सकतानी। एगो मकान एजा मौजूद रहा। इ धमाका से मकान के धजिया उड़ गइल बा और इ धमाका से आसपास के जिला के लोग भी एजा देखे खातिर पहुंचल बा। तो रउआ तस्वीर देख सकतानी। मिनी पटाखा के फैक्ट्री रहा और पटाखा जहाँ तहाँ भी बिखरल बावे और घर के एक सामान जहाँ तहाँ क्षतिग्रस्त होके बिखरल पड़ल बावे। तो तस्वीर देख सकतनी। जन टीन के करकट बावे इहो देख सकतनी कौन प्रकार के क्षतिग्रस्त हो गइल बावे। एकरा साथ साथ पटाखा के हर एक पार्ट्स जौन पटाखा बनावे वाला सामग्री बा जहाँ तहाँ बिखरल पड़ल बावे। तो धमाका में लगभग 5 लोग के मृत्यु हो गइल बा, अन्य लोग के घायल बतावल जाता। तो इस घटना के लेके आधिकारिक घोषणा भइल बा। 5 लोग के मृत्यु के पुष्टि कइल गइल बा और एकरा बाद से बम डिस्ट्रीब्यूट करे वाला भी टीम पहुंच गइल बावे। लगातार जौन बा कि अधिकारी और बम डिस्ट्रीब्यूट करे वाला टीम एजा लगातार जांच करत हवे। तो तस्वीर देख सकतनी। उहे जगह बावे जहां मकान मौजूद रहला और वही जगह पे धमाका भइल बा। धमाका बहुत तेज रहला। धमाका ज़्यादा तेज रहला तबे रोशन के आइल बनी लोगिन ना। हमार तो घर यहाँ ना है सर। हम तो मेहमानी एक आदमी बनी आयल। कहाँ आइल बनी ने? आइल बनी इसे देखे खातिर आज का भइल बा का नहीं खे। का भइल बा का पता चलला? ये पता चला कि बम के फैक्ट्री वाला सब उड़ गइल बा और बनी इसे देखे खातिर बस। तो एक व्यक्ति के द्वारा बतावल गइल कि लगभग 20 से 25 साल पुराना ये जमीन फैक्ट्री रहा और प्रशासन इस बात से बेखबर रहा। जतनी घटना कितना दर्दनाक और खौफनाक भइल बा। इस घटना में 5 लोग के मौत होगे के बाद बतावल जाता है। और भी कुछ लोग से जानने के प्रयास कैली। कितना दिन पुराने जब चलता रहा पटाखा बनावे वाला काम? 5 साल से। 5 साल से चलता रहा। लेकिन कुछ लोग के द्वारा कहला तो बहुत पहले से चलता रहा ना। इनकर पुराना ना रहा। पुराना ना रहा। तो कितना घर में ये पटाखा बनेला? लाइसेंसी तभी हम नहीं जानत कि लाइसेंसी ना मतलब ऐसे अनुमानित कितना घर में ये पटाखा बनत हुई? 2 घर में 4 घर में? माना 4-5 घर में। 4-5 घर में बनता रहा। 4-5 घर में पटाखा बनता रहा जी। और इतना जैसे थाना कितना दूर बा? थाना यहाँ से लमसम 7 किलोमीटर दूरी बा। 7-8 किलोमीटर। खैरा थाना बेटे। आई घटना के लेके और भी कोई में दबल बा का? अब का नहीं हमें मालूम नहीं कि कितना लोग के मौत के पुष्टि भइल बा? 4-5 लोग तो सुनत नहीं सर। 4-5 लोग। हाँ, 4-5 लोग की मौत भइल बाटे। घटना के लेके कौन प्रकार के मतलब ये बात बतावल जाता है? कैसे घटना भइल बा? बम बानत में या कोनो और चीज से धमाका भइल बा? सुने में आवत तो सिलेंडर फाटल बाटे। सिलेंडर फाटल बाटे। हाँ, सिलेंडर फाटल बाटे। आ छोट बम बनत रहला। छोटा बम शादी ब्याह में फोड़े खातिर। लेकिन कुछ लोग के द्वारा बतावल जाता है कि पटाखा के फैक्ट्री रहा तो पटाखा बनावे के दौरान ही हादसा भइल बा। को मकान क्षतिग्रस्त भइल बा? मकान तो 2 गो भइल बाटे। अब 2 गो दुकान रहलक। 2 गो दुकान भी? दुकान भी रहलक 2 गो। कौन सी के दुकान रहला? दोनों दुकान कपड़ा के रहलक हटे। सिलाई उलाई के दुकान रहलक। तो उजक भी लोग बैठल हुई ओकरा भी क्षति भइल दुकान में? हाँ, दुकान में जो बैठल रहलक ओकरा कुछ भइल बाटे। छोट मोट तकलीफ भइल बाटे। लेकिन जो घर में रहलक हटे ओकर कुछ ज़्यादा भइल बा। पूरा डेट एक ही परिवार के 5 लोग के मौत हो गइल बा कि और भी अन्य लोग? ना, एक ही परिवार ना। 2 गो परिवार 3 गो रहत लोग में अलग सटले घर रहलक। तो मकान के तस्वीर देख सकतनी। मकान के एक ईंट हिल गइल बावे। लाश अंदर दबल रहा तो ओकरा के जेसीबी के मदद से खुदाई करके निकालल बा। घटना में मवेशी भी कुछ रहलन। बकरी 2 गो बकरी जीवित निकालल गइल बा और 1 बकरी के मौत हो गइल बा। हालांकि आधिकारिक घोषणा 5 लोग के मृत्यु बतावल जाता है।